भोजपुरी फिल्म जगत से जुड़ल हर ताजा खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया आर्यन चैनल के आप सब्सक्राइब कर ली और एक एक घंटी के दबाव न भूलें। जी हाँ, तो आपसे एक बीच तरो ताजा खबर लेके आइल जो उनकी खेसारी लाल यादव के फैंस का तरह बहुत बड़ा खुशखबरी बा। और एक और नया फिल्म जैसे भोजपुरी फिल्म जगत के एक और नया फिल्म जो उनकी आपसे के चर्चा में आ गई बा, जो उनकी एक नया रिकॉर्ड बना दिल बा। जी हाँ, तो खेसारी लाल यादव की एक नया फिल्म जो उनकी वो फिल्म के नाम बाटे आपसे बताएं हम अंगार। जी हाँ, आप सब तस्वीर में भी देख रहे हैं अंगार फिल्म के पोस्टर लगल बा। ये फिल्म से जुड़ी रिपोर्ट आयल बा जौन की ई फिल्म खेसारी लाल यादव को फिल्म आ रहल बा, आ गई बा जौन की यूट्यूब के ट्रेंडिंग पेज पर चल गई बा और बहुत बड़ा रिकॉर्ड स्थापित कर दिल बा। जी हाँ, तो आपके बता दी यूट्यूब के ट्रेंडिंग पेज पर यूट्यूब के ट्रेंडिंग 5th पर यानी 5 पर आ गई बा, जौन की आप सब तस्वीर में भी देख रहल बनी, जौन की खेसारी लाल यादव और तनु श्री के लगातार जोड़ी हिट साबित हुआ। जी हाँ, तो आपके बता दी जौन फिल्म बाटे अंगार जौन की आप सब आज तक चर्चा में नहीं जान सुन ले और आज तक ये कुछ खबर नहीं के मिले। जी हाँ, तो आपके बता दी फिल्म कोनो नया फिल्म ना, ये पुराना फिल्म के यूट्यूब के डालल यूट्यूब पर नाम बदल के जो उनकी पुराना फिल्म के नाम पर है 16 शबनम। जी हाँ, आपको याद हो 16 शबनम आज से 4-5 साल पहले खेसारी लाल यादव और तनु श्री के जोड़ी वाला फिल्म आई रहे, जो उनकी ये फिल्म की ट्रेंडिंग पेज पर चल गई, फिर नया बदल के रीनेम करके फिल्म के 16 शबनम के नाम से अंगार फिल्म के पेज यूट्यूब म्यूजिक पर डालल। ओकर बाद ये ट्रेंडिंग पेज पर चल गई। बहुत बड़ा खुशखबरी बा कि खेसारी लाल यादव के फिर एक और नया फिल्म के फिर ट्रेंडिंग पेज पर चल गई। जी हाँ, तो आपसे भी खातिर खुशी की बात बा। आपसे कमेंट में कुछ कहे कमेंट जरूर करी और आप भोजपुरिया आर्यन चैनल पर नया बानी तो चैनल से जुड़ जाए, चैनल के सब्सक्राइब करी और एक घंटी के दबाव न भूलें और वीडियो खबर शेयर जरूर करें और कमेंट करें ना भूलें।